सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। इन्हीं करे असं जे के इंसान आयो असा अगर पंहिंजो कारोबार वो थी वेंदी तौर तरीक़ो घर परिवार माहौल सब जेके आहियूं बढ़ाए रखंदा असां हित सुखिया हित बहितर असांजो घर सर्व वाकुर खां बहितर चङो हूंदो आहे। पर जेकॾहिं उन घर में रहंदे असां मालिक जो नाम ध्यान सत्कर्म चङाई बहितरी उहो सभु कुझु गॾु गॾु कंदा त पोइ असां जेको हित कंदा उहो फल असांखे सुख हिते मिलंदो आहे। असांजो जीवन घर परिवार सभु कुझु बहितर जेको दान पुण्य सत्कर्म मालिक जो नाम ध्यान सिमरन सभु कंदा त उहो वरी असांखे अॻिते फल मिलंदो आहे। हित असां संसार जा सुख पाईंदाऊं अॻिते साहिब जी गोद में हूंदाऊं ॿई जान सतारींदाऊं पंहिंजे जीवन खे बढ़ाए करे ऊचाई खे पाईंदा तंहिंजे करे असां जॾहिं सत्संग में गॾु थींदा मुंहिंजो मक़सदु आहे कि आस्ते आस्ते असांखे वरी वरी पंहिंजी इंसानियत यादि अचे वरी वरी पंहिंजी चङाई यादि अचे असांजो जीवन अहिड़ो हुजे जंहिंमें असां ॿिन्ही पासे सुखिया असां सिर्फ़ संसार में खोइजी न वञूं ऐं असां वरी साहिब सां गॾु संसार खे बि गॾु हलूं असां ॿई गॾु खणी करे हलूं ऐं मालिक सां सभु इहे घर परिवार कारोबार उथी वेठी अंदाज़ तौर तरीक़ा सभु कुझु मिले ऐं जेको सभु कुझु ॾिनो आहे वरी ओतिरो ई असांखे दान पुण्य सत्कर्म बहितर करण जो नाम ध्यान जाप असांखे सभु कुझु ॾिनो आहे। उहो बि असां जीअं जीअं गॾु करे हलंदा आहियूं तीअं तीअं असांजा ॿई जहान था रहंदा ऐं उन सां ॿई ईअं सुखिया रहंदा सचे साईं जी ॻाल्हि आहे। साईं शीशो शिवारा जॾहिं उहो पंहिंजे शहर में हो तो उनकी तो तबीयत खराब थी ऐं तबीयत जीअं खराब थींदी वई त पोइ उनखे चयो ठीकु आहे हाणे जेको वक़्तु पूरो आहे उमिरि आहे लेकिन तूं जेको दान पुण्य धर्म सत्कर्म जेको बि करे बेशक कर तो पाण अमीर हो उनखे सभु कुझु ज़मीन जायदाद सभु कुझु हुयो चलो मां जेको जेको सॼे साईं जो हुकुम थींदो मां कंदो रहंदो आहियां जेको चयो आहे दान पुण्य सत्कर्म में ध्यानु सदाई कंदो रहंदो आहियां छो जॾहिं साईं जा ॾींदा मूंखे आशीर्वाद था पोइ जेको हुकुम कंदा आहिनि जेको थियो मां सभु करे छॾियो राणकी साहिबु माण्हू छाले मोकिलिया साईं आख़िरी दर्शन करणु चाहे थो त हलो ज़रूरु ऐं जॾहिं साईं जन उते पहुता त उन खां अॻु में होशियाराम गुज़ारे में देर थी वई जॾहिं सभु पहुता तो सभिनी खे हुयो कोई धर्म करे कुझु न वियो जेको हुयो दान पुण्य कुझु न कयईं धर्म कुझु न कयईं मुंहिंजे घर वारनि में ॿियनि में चओ हलो तॾहिं भगत साहिबु साईं खे जॾहिं सभिनी खे चवंदा आहिनि दान पुण्य सत्कर्म करे न वियो इन करे चवनि पिया त साईं न पहुता इन करे वीचारे सां अलाए छा थींदो इन करे उते कुझु पहुतोसि अलाए न पहुतोसि इन करे आशीष करो तो कुझु करे तो साईं जन दान पुण्य कंदो कुझु धर्म कंदो जेको मुंहिंजे लाइ शिव खे चयो वञी अचे पंहिंजो धर्म करे पोइ वञे अरे हो मोकिलियो तुंहिंजे घर वारा सभु साईं जन खे भॻत साहिब खे चयो मुंहिंजो न्यापो ॾिस ऐं हो बि जीअं सुम्हियो पियो ॾींहुं करंदो पियोसि जीअं साईं जो न्यापो ॾिसो जान आई ऐं उथी करे हलियो आहे जेका हिकिड़ी अंधड़ी ॻाल्हि जॾहिं उथी करे आयो चयो भई शिवाय चवंदा पंहिंजो मददान पुण्य सत्कर्म कर जॾहिं साईं जेको मुंहुं मां चवंदा उहो न थींदो उन मुंहं खे घुरायो तो जी आयो कोन एकदम साईं जे चरणनि में हो त साईं
दान पुण्य सतर्क्रम जेको भी नाम ध्यान जेको भी आहे जेको मां अॻ में कयो उन जो फल इहो मिलियो। जॾहिं मां उते पहुतुमि मूंखे चयो सॼे साईं जो नाम ध्यानु सिमरन सॼो कंदो आहे, शेवा कंदो आहे, तंहिंजे करे जेको पुछण वारो आहे ई न त सिधो तव्हां कुझु मोकिले छॾो। मूंखे त मालिक जी रहमत मिली, मां त उते वञी पहुतुमि। ऐं दान पुण्य सत्कर्म बाक़ी इहो जेको बि करण सां किथे मां उन्ही खां पोइ ते न पियो, उन्ही खां पोइ जेका मूंखे रस्ते में जॻह जेका मिली मूंखे उहा खपे। सो हक़ीक़त में संसार जेको आहे उन साईं जेको असां पंहिंजे जीअरे सभु कुझु जेको बि आहे कुझु करे थो। हीउ संसार अहिड़ो आहे जंहिंमें असां पंहिंजो पाण खे जेको ई कुझु बढ़ाए